शेखर तू चेक कैला कि ना कि ऑर्डर आ गेल बाकी ना? या बासु और बाकी लोग ना आइले अबले, एक बार कॉल करके देखा ना। शांति, यहाँ पार्टी चल रहा बा, देखा अभी तक स्टार्ट नहीं किया भाई, कुछ देर में स्टार्ट हो जाए। फ्री में मिला था तो ज्यादा मत पी ली है। अरे छी बस दूध पाएगी। हमारे दोस्त लोग आ रहा बारन, बाद में कॉल करें। जरूरत नहीं खे, जब हम कॉल करब आंसर कर दिया। अच्छा ठीक बा। Cheers! देखा, शादी करे से पहले हर बैचलर के आखिरी पल में भर पेट पिए के चाहिए। यार तरह के शादी से इतना चिढ़का है। हम समझौता नहीं। इस शादी से पहले लड़का देखला कितना फायर बा। एगो लड़की बाड़ी, शादी के नाम पर लड़का से मिलेली। ओहो, आहा, चुस, फायर कहाँ बा? खत्म। तो एकरा से हमने के का समझ में आयल? शादी के बाद आदमी लोग के जिंदगी बेकार हो जाला। ऐसन बिल्कुल भी नहीं खे। ठीक है बोलस? शादी के बाद ना हमनी के ही नुकसान होखेला। कैसे? ये का आइस क्यूब। ना ई शादी से पहले लड़की, हाँ ये लड़का शादी के नाम पे हमनी के एकरे लाइफ में जाइनी। एमे आइस क्यूब कहाँ बा? ना बा। सो शादी से पहले हमनी के एक नाम होखेला, एगो आइडेंटिटी होखेला। मर्द के जिंदगी में गईला के बाद उहे होखेला। हमनी के बानी तो सही, लेकिन हमनी के कोनो आइडेंटिटी नहीं के होखेला। का शादी के बारे में तोहरा भी कौनो ख्याल बा? ए, आवा बैठा। ये लड़का ही बाना? ओके, चला पीला। ए, हम नीट ना पी, अब लीवर खराब हो जाए। ये लड़की भी आना? हाँ, चला पीला। सिर्फ सोडा से किक ना मिलेला यार। ओके, हाँ पिया। कैसन बा? सुपर। लाइफ भी ऐसे नहीं होकेला, लड़का और लड़की एक साथ है तबे किक मिलेला। माँ बाप हमनी के जन्म देवेले, दोस्त हमनी के खुशी देवेले, लेकिन जीवन साथी जीवन देवेला। ऐसा जीवन देवे वाला पार्टनर के बारे में अच्छा ना कहा कोनो बात नहीं है, लेकिन बुरा भी तो मत कहा। ओके, फिलहाल तू लोग जितना खुश बाड़ा, शादी के बाद भी अगर उतने खुश रहा तो समझ ला लाइफ सेट हो गई। जिंदगी के खूबसूरत जर्नी स्टार्ट करे खातिर प्रिया और शेखर खातिर चीयर्स। वासु, तोरा से कुछ बात करे के बा। अब हमके माफ करता। बिना वजह बतैले सॉरी काहे बोला तारू? जैसे हम बतवले रहनी, हम मिडिल क्लास फैमिली से ना है। हैदराबाद में आरके ग्रुप ऑफ कंपनीज के चेयरमैन आरके हमार पापा पढ़न। लंदन में एमबीए कंप्लीट करके हम हैदराबाद आइल बानी। गुड, एजुकेशन कंप्लीट हो गई बा, हमनी के बिजनेस भी बढ़ रहा बा। वी आर एंटरिंग टू लॉट ऑफ बिजनेस। अब तोहरा के भी बिजनेस संभाले के पड़ी। ठीक बा डैड। तई 6 महीना में तू जहां जाइल चाहेलू जा सकेलू, पर ई 6 महीना में केहू न जाने कि तू आरके की बेटी हो। तोहरा के तोहरा लेखन जिए के पड़ी। पता बा काहे? लाइफ में सक्सेस पावे खातिर दुनिया के बारे में जाने के पड़ेला, लोगन के परफेक्टली कैलकुलेट करे के पड़ेला। कैलकुलेशन गलत होखे तो डिस्टरबेंस शुरू होखेला। ठीक बा डैड। उम्मीद बात समझ गई तू। बाय द वे, जुबान देवे मतलब बिजनेस शुरू कर देवल, जुबान पे खड़ा रहे मतलब बिजनेस में सक्सेस भइल। ई बात के भूलिया मत। यही से केहू के बतईनी ना हम। जब झूठ के पीछे के वजह अच्छा होके तो झूठ बोलल गलत ना होखेला। तो अपन पापा के बात के मान रख लो। उ शानो शौकत के लाइफ छोड़ के एगो नॉर्मल जिंदगी जिया तारू। ई हमरा के अच्छा लागल। बेटी, सर के फोन। 1 मिनट। हाय श्री, निकल गईलू? ना डैड, नेकी अरल बानी, हम 4-5 दिन के बाद आ जाए। काहे? यही जाए को लड़की से फ्रेंडशिप भइल बा, ओकर शादी अटेंड करके आ जाए। कुछ दिन के दोस्ती खातिर 5 दिन बर्बाद करबू? एक्चुअली डैड। ठीक बा, ई आखिरी बेर बा। आई नेवर एवर वॉन्ट यू टू वेस्ट टाइम ऐसन बेवकूफी खातिर। ओके? थैंक्स डैड। वासु, पापा शादी में जाए के परमिशन दे देली बाड़न। तब कब चरल बानी हमनी वहाँ? काल सवेरे। तो इतना अमीर बाड़ू, हम कुछ भी कह देनी। ना कौनो बात ना। वासु,
चलल जाए। का ढूंढ रहा ताड़ू? फोन। ओ फोन, रुका हम कॉल करता नहीं। ओह ओही छबा। अब चलल जाए। चलो चलो। हाय। हाय। और भाई लोग कैसन बड़ा यार? रिया कहाँ बाड़ी? वैसे अभी साबूदाना के पकौड़ा बनावल जरूरी बा का? 4 दिन में वासु आ रहल बा ना, ओकरा के ही बहुत पसंद बा। नाम ले लो, शैतान के फोन आ गए। हाँ बोला वासु। तनी दादी के दा। दादी तू इवेंट वाला शादी देखे चाहता रू ना? अब दिखावता नहीं। ईबा मेहंदी काउंटर। ईबा टैटू काउंटर। टैटू मतलब निशान लगावल। हाँ हाँ हाँ। ई कॉकटेल काउंटर। कॉकटेल मतलब? अरे वो है। अच्छा यहाँ संगीत होके वाला बा। ए शादी देखा ही कहीं के का दिखा रहल बाड़ तू? इवेंट वाला शादी ऐसे ही होखेला दादी। हमनी के गांव में मेला निमन लागता। तू तो कचरा कर दे लू। ठीक बा, बाद में फोन कर। बाय बेटा। वासु के शादी भी हमने ऐसा ही कर जाई, डेस्टिनेशन वेडिंग। जरूरत नहीं खे, हमार पोता के शादी कैसे करेगा बा हमरा के पता बा। रवा शादी जैसे भी करी, मंडप में तो हमरा कहीं बैठे के बा। कारे लड़की के देख के दिल हिल गए का? हाँ यह तो लड़कन के प्रॉब्लम बा। हमनी उनके देखी हाँ। या वो हमनी के देखे, हालत हमनी के खराब हो खेला। सही कर। चल जा। हे रिया। तू ना खुला बाल के साथ ज्यादा अच्छा लागे लू ऐसे। थैंक यू। का करत रहला? कमल लड़की कैसे अच्छा दिखेले सजेशन देत रहला। कुछ हासिल करे के होके तक कबो कबो तारीफ भी करे के पड़ेला। समझ नहीं क्या आइल। ये कहा? खूबसूरती के नजर ना लगे। हमरा के नजर लगी तो तोहरा के का? पार्टनर के नजर लगे तो हमरा के बुरा लगी। पार्टनर मतलब डांस पार्टनर? लाइफ पार्टनर। माई हार्ट लिख के हमार नाम सेव कर लू ना, तो हम तरह के एजा सेव कर देनी। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। ओम शांति श्री गणेशाय नमः। क्या कर रहा बानी रउआ लोग? अरे तुम्हें माता च पिता तुम्हें लेट हो रहा बा, चल जाओ। अरे कुछ देर बाद शादी हो जाए, ओकरे बाद चलल जाना खाना ना खाए। अरे राव जी से मिले नहीं ना, चलो चल जाओ। चलो चला मुहूर्त कब के बाद? आपके आइली हमने खातिर मुहूर्त बा सर। रहुआ इतना दूर से आइल बानी, ये हमने खातिर मुहूर्त सर बा। अर्जेंट कॉल आइल बा, मंत्री जी के दिल्ली जाके पड़ी। वो 10 मिनट में चल जाइए। रहुआ प्लीज बैठी।
जी जी। श्री गणेशाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्य सुनिए कोटि पंडित समप्रभा। जी, मिनिस्टर साहब के अर्जेंट मीटिंग आ गई बा। अरे देखा ना। रहुआ कार्यक्रम भी जल्दी खत्म करी। मुहूर्त में अभी बखत बाजी। मिनिस्टर जी के पास वक्त नहीं थे, उन्हीं की वजह से हमारी स्टेटस बा। मुहूर्त के रहुआ जल्दी खत्म कर दी ना। देखी मुहूर्त से पहले कोनो भी शुभ कार्य नहीं खे मुहूर्त के क्या उता हम नहीं लिखले बानी ना। चला मंत्र पड़ा। मंगलम भगवान लड़की कहाँ बिया? मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो पंडित जी से हम कह दिल बानी, रहुआ 10 मिनट में जा सके नहीं। अच्छा अंकल आप जो नहीं करत आनी ये सही बाका। मिनिस्टर जी खातिर आप मुहूर्त बदल देब। मिनिस्टर साहब हमारा बेटी की शादी में कितना दूर से आयल बाड़ा, इनकरा काम के भी ध्यान रखी के बाना बेटा। तो मुहूर्त के का जरूरत बा, ऐसे ही करवा दी। मर्जी से बदले खातिर शादी कोनो इवेंट नहीं किया अंकल, एगो खूबसूरत मोमेंट हो गया। वैसे भी हमरा के शादी नहीं खिलागत अंकल। केहू कहत बा खाना खा के जाई, केहू कहत बाप से मिल लेनी, तब निकल चली। तो चलिए शादी में आवे वाला लोग ऐसा नहीं हो किए, लेकिन आप भी वैसे ही निकल दी। वैसे 5 साल कुर्सी पे बैठे वाला मिनिस्टर भी मुहूर्त देख के ही शपथ लेवेलन। ऐसे में जिंदगी भर साथ रहे वाला दो लोगन के मुहूर्त की जरूरत नहीं खेगा। सर शादी खातिर इतना दूर आयल बानी, आशीर्वाद देवे खातिर 10 मिनट ना रुक सकेली का? राव सर पहले से जो मुहूर्त तय बा ओकरे हिसाब से शादी कराओ। ओके सर। जा। थैंक यू सर। क्रांतिकारी भानु शक्ति गुरु उपदक्ष दुष्ट शुक्र शनिराहु केतुः सर्वे ग्रहाः शान्तिकरा भवन्तु। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। का सोच रहा बाड़ू? हमार शादी के बारे में। शादी के बारे में इतना सोचे के का जरूरत बा? तू शादी और परंपरा के इतना अहमियत दिला। हमने के घर में शादी इज जस्ट एन इवेंट। तू जानेला ना कि दीदी के भी डिवोर्स होके वाला बा। तोहरा और तोहर फैमिली के बारे में बतैला पे शायद पापा कन्विंस हो जाए। का बासु के फैमिली सच में इतना अच्छा बा? हाँ मामी, अभी उनका जॉइंट फैमिली बा। पता बा उ लोग के बीच में कितना प्यार बा। जहाँ लगाव ज्यादा होखेला ना वो रिलेशन बहुत अच्छा होखेला। आवा बैठा। तू एजा पापा के तू साथ पापा से बात करे वाली रहलू ना, तो हम तहार पॉइंट ऑफ व्यू से सोचनी। प्यार हो जाए तो अपन पार्टनर के बतावे में ही बहुत समय लग जाला। ऐसे में तहार पापा के बताएल, यही से सोचनी के तहार पापा से मिल ली। हाय सर, आपसे कुछ बात करे के Appointment बा। बा? बहुत देर से वेट करता नहीं सर। वेट कर रहा बड़ा, ये तोहार जरूरत है। अपॉइंटमेंट के बिना हम बात ना करें नहीं। श्री के बारे में बात करे क्या सर? बतावा। श्री और हम एक दूसरे से प्यार करेली। दरअसल श्री आपसे बात करे वाली रहली, लेकिन हमरा लगा था श्री के बजाय ये बात हमरा के आगे बढ़ के आपसे करे के चाहिए। यही से बात करे खुद चलाई नहीं। पापा का कहले? हम दुनिया के समझे के कहली तो वो प्यार के समझ के आयल बिया। वासु के फैमिली सच में बहुत अच्छा बाजी। तो तारा के सब पता बा। डैड, जब फोन करके तू गुड नाइट कहलू तबे हमरा के पता चल गई केहू तोहरा के इन्फ्लुएंस कर रहा बा। 6 महीना ले तू हमरा से मिललू ना, और यजा 3 दिन रुक गईलू, मतलब तारा जिंदगी में केहू हमरा से भी इंपॉर्टेंट पर्सन आ गइल बा। ऐसा नहीं के डैडी। लेट्स कम टू द पॉइंट। तू प्यार काहे कैलू ई ना पूछब, 100 रीजंस होखी तारा पास। बाकी श्री
तू शादी काहे कल चाहताड़ू, सिर्फ एक रीजन बता दा। वासु ओकर जिंदगी में जे भी बा उनकरा के खुश रखल चाहेला डैडी, और हमके तो वो अपन जिंदगी से भी ज्यादा प्यार करेला। तो सोची हमरा के कितना खुश रखी। जब रउआ साथे रहेनी जितना खुश और सिक्योर फील करेली, ओकरा साथे भी ऐसने फील करेनी डैडी। ओके ओके, अपने पेरेंट्स के एजा आवे के कहा। ऊना ही है अंकल। का कहला तू? वो आपके घरे ना ही हन। काहे? विधि के अनुसार आपके लड़की वाला बन के हमरा घरे आके उनकरा से बात करे के पड़ी। यह विधि और परंपरा। कहाँ के रहे वाला बड़ा? सोनपुर जिला। हाय वासु। ए पद्मा, अभी तक शीनू के बाइक न वो अभी लौटी। पैसा कहाँ लौटा लेबा? आवा आवा बेटा, आवा बेटा। हाय पापा। ठीक बाड़ा ना? हाँ ठीक बानी ना। हाँ हम ठीक बानी। अरे नजर आवा। उतारे तो ओकरा बाद ही घर के अंदर आइया। अरे लाओ जल्दी कर। एक कर नजर, ओ कर नजर। चंडीगढ़ के नजर, हैदराबाद के नजर, परसों गांव में कोनो शादी में गए मसूरी। हाँ मसूरी के नजर। सारा नजर उतर गई। थू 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 ला। हाँ ले जाके फेंका। एक देख राके। अब अब चलो चला। वासु कहाँ हो गई तोहरा? का हो गेल बा? थोड़ा काला हो गेल बड़ा, दुबला हो गेल बड़ा, खाना ठीक से ना खाए लगा। तोरा के काम के अलावा कुछ ना सूझेला। यह बुलबुना हमरा से। माँ, हमरा के देख के बहुत दिन हो गई, यही से ऐसा लग रहल बा। हम सावला नहीं खे भइल, दुबला नहीं खे भइल, तू भी यही कहे वाला रहला ना? चला। वासु वासु, हमरा आवे तो कुछ ना खैया। हाँ क्या काहे? कि हम कुछ लेके आवता नहीं। ओके। तोरा वासु के पसंद बा ऐसे मक्खन बनावे कलू ना? आज अपन दिल के बात तू वासु के बता दी। आज के तो इंतजार रहे हमरा के। हम आप सबसे एगो जरूरी बात करे चाहता नहीं। के बियाऊ लड़की? कौन लड़की जी? जदी ई उम्र के लड़का सारा फैमिली के इकट्ठा करके ई कह रहल बा कि रउआ से कोई इम्पोर्टेंट बात करे के बा, तब तो जरूर लव मैटर ही होखी। करे सच में? अरे माँ बताओ तनी ना। बैठा। आवा, बैठा। बैठा। पापा सही कहा तारे। वो लड़की के नाम श्री है। ओकर पापा के नाम आर के है। हैदराबाद में बड़ा बिजनेसमैन है। ई सारा बात रहुआ के कैसे पता? हमार पुता हमरा के कब से बता अरे देगा। पर हमने का कहना बदौले। वो खुद तो सबके बतावा चाहत रहे ना। माँ, हमरा श्री पसंद बाड़ी और ओकरा के भी हम बहुत पसंद बानी। हमनी दोनों प्यार करेली, लेकिन शादी आपके इजाजत से ही करब। यही से हम ओकर पापा से बात कर लेले बानी और वो मान भी गइलन। तू प्यार कैले बाड़ा तो लड़की खुशकिस्मत होखी। तोरा के दामाद बनावे वाला इंसान बहुते हिम्मत वाला बा। बुलाला बात करत तानी। थैंक यू पापा, थैंक यू सो मच। कहले रहनी ना घर में केहू भी तोरा बात के इनकार न करे। ए पद्दू, वासु श्री नाम के लड़की से प्यार करेला। हाँ सुननी है हम। तू एगो सुनहरा मौका गवा देलू। कितना समझवले रहनी ना, अब देखा। अभी भी वही टॉपिक पे बात करता ई नहीं। तोरा हाथ में कहा? वासु के मक्खन पसंद बना, उहे ले आइल बानी। एकर सारा पसंद नापसंद बतावा तोरा। सही वक्त पे लेके आइलू। आजा एकर मुंह मीठा कर दा। ना कांग्रेट्स वासु। थैंक यू पद्मा।